भौजी वो, तोरे नाच म बइहा गेंव मैं ए भौजी। हाँ जी, जय जोहार, जय छत्तीसगढ़ सब संगवारी मन ला। त तुमन ह ए भौजी ला जानत हो, एहा सुमन के सेती बहुत ज्यादा वायरल हो गे हे। एहा सुमन के जेन डौका हे, ओखर का नाम हे, ओखर नाम मोला याद नहीं आथे। ओखर जेन वीडियो में कमेंट आथे, ओला उठा उठा के अपन वीडियो बनात रहिस, ओखर मजाक उड़ात रहिस हे। त आज हम एखर उड़ाबो मजाक। आइए देखते हैं, मजा आएगा। ये लौड़ा बर तुमन छपरी छपरी कहत रहथा रे, बेर्रा होवा, तुमला शरम आना चाहिए। का तुहर घर के छापा उपा ला मार डरे हो, का पैसा ला चोरा डरे हो? जब देखबे तब छपरी खेबड़ी, जो जैसे मन में आथे तैसे तुमन कमेंट करथा। तुमला जेतका समझाथा, मोर दांत ला भगवान दे, तुहर दांत तुमन ला भगवान दे, मोर दांत ला इसने उबड़ खाबड़ बना दे तो मैं का करूँ, भड़वा हो। ए भौजी के खजुआत रहिथे मुंह हा गारी दे बर। लौड़ा बर तुमन लेकिन तहु मन हद कर देथा यार, भौजी त गारी दिहिच, तुमन ओकर कमेंट सेक्शन में भाटा, मुरई, गाजर उजर, काला काला भेजत रहिथो। बड़ा हरामी हो बेटा। सही खेल गया मैं। ओकर डौका हे यार, कुछ तो शरम करो भाई। अगर ओकर मन भी करही ना, त अपन पति मेर जाके बोल ली। अरे कहना क्या चाहते हो? तबीयत बहुत खराब चलत हे संगवारी हो, बुखार आ गे मोला। पक्का करिया भाटा खास तेकर सेती होय हे भौजी। तैं खीरा उरा गाजर उजर भेजथे, ओला खाए कर ना, भाटा ल काबर खाथस? तो करिया भाटा खाथस ठीक हे, लेकिन सब झन के भेजे ल मत खाए कर ना, देख के खाए कर, सबके अलग अलग रहिथे स्वाद। मैं तो कुछ और ही समझ रहा था। प्रोटीन के कमी होगे, खून के कमी होगे, डॉक्टर ह मोला अनार खाबे, केला खाबे, अच्छा। ये सब फल वल ला जोंगे हेवय। भौजी, खून के कमी होगे त अनार खा ना, केरा का खाथस? बैगन। लगथे केरा खाए के बहुत शौक हे तोला। हाँ भाई। झन बेर्रा मोला कमेंट करे हे, बोले हे कि तैं इसने इसने नाचथस त तोर डौका भका भक काबर नहीं मारे के ये कहत हे। बेर्रा नहीं तन कोई गलत काम करहूँ तभे तो मोला मारही। मैं कोई गलत काम करबे नहीं, ना कोकरो मेर बात करव, ना कोकरो ल धर के भागव, ना सेटिंग हे, ना साटिंग हे मोर कोकरो मेर। त काबर मारही? वीडियो बनाना कोई गलत बात हे का? Good question. नहीं भौजी, बिल्कुल गलत बात नहीं है। नाचना कोई गलत बात हे? इंसान ला जैसना आही तैसना तो करही ना। कहाँ रहे गड़मड़ा कहीं के। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। देखो, भौजी के पास बहुत टैलेंट है, डांस बस नहीं, अउ बहुत कुछ आथे भौजी ला, जैसे गारी देना। अबे साले, तभी से समधिन के का बड़का काम परे हे, मोला बलावत हे जी। समधिन के का बड़का काम परे हे, मोला बलावत हे जी। हाँस के मीठ गोठियावत हे अमली आमा आमा। एखर समधिन तो कुछ अउ बर बलाए रहिस, लेकिन एखर हरकत ला देख के वो अपन काम ला भुला गे। अब ये कौन सा प्रकार के डांस है यार? कहाँ के है? न्यूजीलैंड, इंग्लैंड, कहाँ के डांस है? कौन सा डांस है? महू ल बता दे भौजी। हाँ, एमी वाई वंटा और अवतार, इमन अइसने बदनाम है। एखर ला सुने? लौड़ा बर तुमन छपरी छपरी कहत रहथा रे, बेर्रा होवा, तुमला शरम आना चाहिए। का तुहर घर के छापा उपा ला मार डरे हो, का पैसा ला चोरा डरे हो? जब देखबे तब छपरी खेबड़ी लौड़ी, जो जैसे मन में आथे तैसे तुमन कमेंट करथा। तुमला जेतका समझा, मोर दांत ला भगवान दे, तुहर दांत तुमन ला भगवान दे, मोर दांत ला इसने उबड़ खाबड़ बना दे तो मैं का करूँ, भड़वा लौड़े हो। जत्ता तुमन स्पीड में नहीं गाओ, ओकर ले ज्यादा स्पीड में तेहा गारी देवत रे। भौजी सबके रिप्लाई करथे तो भौजी, महू ला रिप्लाई चाहिए। अच्छा। मोर वीडियो में तेहा जरूर रिप्लाई देबे। आप कौन? कहाँ लगाया फोन? आपका क्या नाम है? हमसे क्या काम है? वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बता दू, और वीडियो पसंद आइस हो त लाइक कर दू, नहीं आइस हो त सब्सक्राइब कर लू। हाँ। और जेन मन ह मोर होंठ ला नोटिस करे हो, तेन मन भोसड़ी के वीडियो भी नोटिस कर ले करो रे। अतना अच्छा वीडियो बनाता हूँ, होंठ ला देखत हो। बैगन। ठरकी हो। ए भौजी, पक्का करिया भाटा ल खास तेकर सेती होय हे। खीरा उरा ल खाए कर ना भौजी, सब ल। ए पक्का, ए पक्का, त पक्का करिया भाटा खास तेकर सेती होय हे भौजी। बहुत खराब चलत हे संगवारी हो, बुखार आ गे मोला, प्रोटीन के कमी होगे, खून के कमी होगे, डॉक्टर ह मोला अनार खाबे, केला खाबे, ये सब फल वल ला जोंगे हेवय। अनार खाबे, केला खाबे के हे, त अनार भी तो खा भौजी, केरा केरा खाथस तहाँ।